तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग वीडियो मा। अब एला ब्लॉग वीडियो कहो या और कुछ कहो, रुक जा एक सेकंड। हमन खेलने वाला हन आज गिल्ली डंडा, और आप मन के गांव में कैसन टाइप से खेलथे तेला आप मन बताओ, ठीक है। हमर गांव में कैसन टाइप से खेलथन तेला हमन बतात हन, कमेंट में आप मन जरूर बताहू। और इतना बड़े गोला है, बहुत बड़े है। और आप मन के गांव में कैसे रहत होही, छोटे वाला गोला तको मैं देखे हूँ कई कई जगह में। तो एमा का होही, चार गड़ी एक तरफ रही और चार गड़ी एक तरफ, और एक पार के आदमी मन सबसे पहले मारही, और जितना दूर जाही ओला दूसरा पार्टी ला ओखर से आगे जाना है। अगर ओखर से आगे वो जाही तो फिर वो मन दाम लिही, अगर पीछे रही तो वो मन दाम दिही, आगे जो मारे वो मन दाम लिही। तो ठीक है संगवारी, बने रहो आज के ब्लॉग में। और सबसे पहले हमर विरोधी पार्टी मन मारही, ओखर बाद हमन मारबो। चलो। चलो। अरे यार, तुमन कंझट मत करो ना। और संगवारी हो, ए गिल्ली मन के ना धार नहीं ना, धार नहीं ना, तो चिपा वाला सिस्टम चलत हवे हम डहन। हट दे, पास ले हट दे, ककरो मुड़ी फूटही त वीडियो बनत हे। और अज्जू मारने वाला है अभी। हाँ, अच्छा। अज्जू अतना धुरिहा मारे हे, बहुत धुरिहा गे हे। वो गिल्ली मारे तेन ह गे हे, वो पेड़ हे ना, वही दे। कैसन फाय फाय बजथे रे। लगथे हमन दाम देबो तैसे लगत संगवारी। एक झन अउ बचे हे। तीन झन, दो झन मार डरिस ना? तीन। चुन्नू लाल मारही अब। हाँ, चल। अब इखर पार के जो मारे हे ना, वो सबसे ज्यादा वो वाला गे हे, वो दांत तेन वाला हगा। अब ओखर से ज्यादा हमर पार के आदमी मारना हे। अगर हमन ज्यादा ओखर से आगे नहीं अक सकबो ना, तो फिर हमन दाम देबो। और ओखर से ज्यादा हमन अक जाबो ना, तो फिर हमन दाम देबो, एमन दाम देबो। कोई भी मार। अकेला मार। अकेला मारा था, अच्छा। कर दे, तू नीचे दे। डंडा नहीं है का? चल, अब हमर पार के आदमी मारी। चल। बहुत पीछे हो गए, बहुत पीछे। ये तो ओ पार ले मारिस का रे? ओ पार ले मारा। अच्छा, ओ पार ले वो मारिस हे, चंद्रेश। वाह, बहुत दूर मारे हे, नाप चलही। अब मैं बस बचे हूँ संगवारी हो, और ये भाई बचे हे, और दू झन तो कोई नहीं अक पाए हे अभी, ओहू नहीं अक सकिस। अब मोर पारी हे, धर दो। हैं? हो गे दाऊ? हाँ। संगवारी हो, का लगथे, मैं अक पाहूँ कि नहीं अक पाहूँ, कमेंट में पहले से बता दो। मैं भगवान से वो पार नहीं मार सकूँ। अब का होइस संगवारी, अब हमन दाम देबो, ठीक है? गिल्ली ना जतना दूर गे हे ना, आधा बीच ले बने। वहाँ से वो ह फेंकही, और वो फेंकही तो गोला में आए से ना, सामने वाला टीम मन ह रोकही। तो ओला देखथन कतना देर तक के एमन रोक पाथे, और हमन ला यहाँ फेंकना रही गिल्ली ला गोला में, और एमन ला रोकना रही। तो देखथन कितना देर तक के हो पाथे चीज ह। कौन जाई मोर संग दाम देला? मैं एती वाले देखत हूँ, लूट दिही एमन। नहीं आए। देखो, जो फेंका तो गिल्ली अगर ना गोला में आगे ना, तो फिर दाम बराबर हो जही और फिर से राउंड चलही संगवारी। तभी ओमन फेंकत हे और एमन ह चार झन छेंकही, वो गिल्ली लगा। इधर आत हे, नहीं आइस। अब का होही, फिर से मारही एमन, और जितना ओखर से आगे अगर चल दिस तो जितना दूर जाही उतना दूर से फेंकही, चाहे कतनो टाइम हो जाए गिल्ली ले यहाँ तक आए में, गोला तक के आए में गा। तो देखथन एमन फेर मारही यहाँ से। और हाँ, दूसरी बात ये कहूँ, एमन मारत हे और ओखर हाथ में कैच चले गे ना, तो दाम खप जही, ओमन हा दाम नहीं दे, फिर से आके हाथ से मारही। और ये संगवारी हो मेरा पिच बना के रखे हे, कुछ दिन बाद ना यहाँ पास ना अब प्लास्टिक वाला मैच होइया हे टूर्नामेंट का। देखा छी तेला बनवा के रखे हे अभी। देख रे, मैं खड़े हूँ। अबे तुमन मरैया मरैया एक पार हो गए हो बे। नहीं झोंके संगवारी हो, एक हाथ में मोबाइल पकड़ ले रहे हों, ओखर वजह से ना नहीं आ पाइस हाथ में, और मोबाइल अभी लग जाए रहिस ना, तेखर वजह से। अब यहाँ से का होही, मन फिर से ओ तरफ फेंकही, फिर से ओ तरफ फेंकही, और अगर गोला म नहीं आए फिर से मन मारते रही, ऐसे जब तक होही, जब तक ये मन हा गोला म नहीं डालही गिल्ली तब तक। उही डाहन तो हे गा। आगे। अब वो गिल्ली ना गोला म चले गे तो दाम खप गे। ऐसा टाइप से होथे गेम ह हमर गांव के गिल्ली डंडा ह। तो आप मन के गांव में कैसन टाइप से खेलथो तेला आप मन जरूर बताहू। और आज के ये ब्लॉग थोड़ा से बहुत अलग टाइप के रहिस हे, ना फैमिली में ना कोई दोस्ती यारी में, और लइका मन सन आज खेल के ब्लॉग बनाए हन। तो आशा उम्मीद है कि आप मन ला वीडियो पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो बिल्कुल लाइक करो और कमेंट करके जरूर बताओ कि आप मन के गांव में कैसे टाइप से गिल्ली डंडा खेलथो। जय जोहार।